देखो जीजी, ये लिपस्टिक आप लगाया करो ना इसे रंग की, चाहिए तो लगा लियो, मन्ने तो इतना शौक ना है। ये 10-10 रुपया की लिपस्टिक मैं ना लगाया करूं, लगा ले तू ही। जीजी, आज तो मन्ने बात दबा ली सै, पर आगे तै इसे काम ना कर दियो। दबा ली? किसने दबा ली? तन्ने तो खूब उड़ाई सै, त्योहार पर कलेश करवा दिया। होगी होगी तो राजी तू। तू शांत हो जा, नहीं तो। नहीं तो के? के कर लोगे? मारोगे मेरे? माँ पे। सुनो के? हाँ, बोल। मन्ने किमे बात कही थी आप तै। के बात कही थी? भूल गए? सारी हाण भूल जाओ सो। मेरी तो किमे कदर ए कोनी। अरे तो बता दे, भूल गया हूँगा। के बता दूँ? अरे जब किमे बात भी होगी, बता। मन्ने कही थी ना आप तै, काल करवा चौथ का व्रत सै। हाँ, कही थी, फिर के करणा है? करणा के है? मन्ने पार्लर में जाणा है, बताओ कद लेके जाओगे? अरे यार, गाम में किसा पार्लर, न्यू ए काम चला ले। गाम में तो कोनी, पर शहर में तो सै, बताओ कद ले जाओगे? देख यार, मेरे धोरै पहले टाइम नहीं है, अर पार्लर जाण की तन्ने बिल्कुल जरूरत कोनी, क्योंकि तू पहले इतनी घणी सुथरी है। हाँ, हाँ, साफ साफ कह दियो ना, मेरे काम खातर तो टेम कदे होए कोनी आपके धोरै। तन्ने दां बेरा, इस टेम पर काम की कितनी दाब आ है, अर मेरे धोरै बिल्कुल ही फुर्सत नहीं है। मेरे नाम की तो कदे फुर्सत ना रहती आपके धोरै। देख, सुबह सुबह दिमाग खराब तो करे मन्या, अर पार्लर जाणे की तो बिल्कुल जरूरत नहीं है। बाकी कुछ सामान चाहिएगा ना, मैं वो ल्या ही दूंगा। ओह, लेट हो गया। बेरा ना किसे घर में ब्याह दी, क्याहें का भी सुख कोनी मन्ने तो। अरे सुणै है के? सुणै है? हाँ, के कहो थे? अरे कल तेरा व्रत नहीं है करवा चौथ का, उस खातर सामान ले आया हूँ, वे लाली पाउडर ले। के जरूरत थी, क्यां तै खर्चा करो थे? अरे ना, खर्चे की के बात सै, तू मेरे खातर व्रत करेगी तो मैं इतना भी नहीं कर सकता के? व्रत तो मैं न्यू भी करूंगी, वो तो हम लुगायां का हक सै। हाँ तो फिर ढंग तै करिए ना। ठीक सै जी, किमे चा पाणी बणा दूं? हाँ, बणा दे। जीजी, एक बार उरै आइयो। हाँ, बोल। जीजी, आपके देवर खातर थोड़ी चाय बणा दो ना। मेरे तो टेम कोनी, अपणी आप बणा ले। ठीक सै जीजी, मैं बणा लूंगी। सुणो, उरै नै आओ एक बार। इब के सै? देखो, थारा देवर मेरे खातर यो सामान ल्याया सै। देखो जीजी, ये लिपस्टिक आप लगाया करो ना इसे रंग की, चाहिए तो लगा लियो, मन्ने तो इतना शौक ना है। ये 10-10 रुपया की लिपस्टिक मैं ना लगाया करूं, लगा ले तू ही। किसी बात करो हो जीजी, ना लगाणी तो नाट जाओ, न्यू फेंको भी क्यां तै हो? फेर तन्ने सोच भी क्यूकर ली अक मैं यो घटिया सामान ले लूंगी? तन्ने मेरा स्टैंडर्ड का बेरा भी सै, 200 रुपया तै घाट लिपस्टिक ना लगाऊं कदे भी मैं। अर तू ये रेहड़ी पै तै खरीदेड़ी। खैर, के बात करूं तेरे तै, कदे किमे देख्या तो बात करे भी। चाय। के बात है, किस तरह मुंह लटका रही है? मुंह? ना ना, कुछ ना, बस न्यूए। अच्छा, फिर भीतर तै किमे जोर जोर की आवाज आवै थी, के बात होगी? आवाज? किसकी आवाज आवै थी? तेरी और डिम्पल भाभी की। मेरी और जीजी की? कुछ ना, बस काल के व्रत की बात करां थे। अच्छा, चलो ठीक सै, या तो बढ़िया ही बात सै। ज्यूकर हम दोनों भाई मिलजुल कर रहां हां ना, न्यूए थम दोनों जणे मिलजुल कर रह्या करो। अर बाकी तू छोटी है अर भाभी बड़ी है, अर घर समाज की कोई बात कहे ना तो मान लिया कर, ठीक है? वो ना लेकर जा तो के मैं जाऊं कोन्या? मन्ने सारे रास्तां का बेरा है। जीजी। ओहो, टोक दी, कर दिया ना कसूण। कित जाओ हो? किते जाऊं, तेरे तै बताणी जरूरी सै? जीजी बता द्यो, कित जाओ सो एकली? मन्नै कह दी नै, मैं किते जाऊं, तू अपणा काम तै काम राख। जीजी, मैं तो बस नू कहूँ थी, अक लुगायां का बिन बताए घर तै बाहर जाणा ठीक कोन्या, अर वो भी तम एकले जा रहे हो। क्यों, क्यों ना जा सकती? कोई ना लेके जा तो मैं के घर में कैद हो जाऊं? जीजी, इसमें कैद होण की के बात सै? पर फेर भी किसे तै तो बता के जाणा चाहिए। तेरे तै क्यों बताऊं? कुण सै तू? चले गोड़ नै। के हो गया? कुछ ना जी। कित गई है भाभी? वो किमे काम गई हैं। मैंने सारी बात सुन ली, भाभी बिना किसे तै बताए बाहर गई है। तू तो नू कह्या करती, भाभी अर मैं मिलजुल कर रहां हां, तन्नै या बात बताई क्यों ना मेरे तै? के फायदा होणा था बता के भी? फिर नू बात लको के फायदा हो गया? छोड़ो ना जी। बात छोड़ण की ना है, इसमें घर कुणबे की बदनामी सै। आप किसे तै कुछ मत कहियो, मैं आप समझा दूंगी जीजी नै। भाभी बात मान जाएगी तेरी? मान जाएगी, मैं समझा दूंगी, आप फिकर ना करो। ठीक सै, देख ली के समझावे तू। अरे सुणै है के? कित गई? वा कित गई डिम्पल? अड़े ही सै जीजी तो। अड़े ही सै, तो आई कोनी? वा उरे बाहर जा रही है। बाहर? बाहर नै कित जा रही है? वा, वा। बात के है? साची साची बता, कित गई वा? वा आई गई जीजी। कित जा रही थी? अड़े ही थी मैं तो। अड़े तो हम सां, तू कित आई सै? हाँ, भर दिया कान, कर दी चुगली, होगी तसल्ली तेरे? ना जीजी, नू क्यों कहो हो? मन्नै इसा किमे कोन्या कह्या। और कौन कह था? तन्नै ही कही सै, बेरा ना के के बात बणाई होंगी। इसनै तो कुछ ना कही, पर तू बता, तू कित जा रही थी? सब मेरे पाछै लाग रहे हैं, मन्नै इसा के जुल्म कर दिया, मेरी तो कोई सुणे ही कोनी। या कोई बात हुई? मैं बताऊं इसनै। जेठ जी, आराम तै बात कर लियो, झगड़ा ना करियो। के है यो? अरे कोई तरीका होया? मन्नै कुछ बूझ्या था, उसका जवाब क्यों ना दिया? तो यो आपका बूझण का तरीका था? अरे बूझनी तो पड़ेगी ना, बताती क्यों ना तू? पार्लर में गई थी मैं तो। पार्लर में? जब मैं तेरे तै नाट्या था, तो के जाण की जरूरत थी पार्लर में? साल भर में त्योहार आवे सै, सारी लुगाई अपणे अपणे शौक पूरे करे हैं, अर फिर मैं तो आपकी खातर तो बरत करूं सूं। अरे बरत की बात तो ठीक सै, पर जो काम मैं नाट्या था, वो क्यों करया? बस थम भी कर ल्यो छो, मेरे तै तो कोई ढंग तै बातें ना करता, ना मेरी कोई इज्जत इस घर में। मेरा बाप नै सब किमे बेच ब्याच के मैं ब्याही थी आड़ै, पर उसनै के बेरा था इसे दिन भी आवेंगे। क्यों, हमनै के कसर छोड़ राखी सै? सब कुछ मिलण लाग रह्या टाइम पै तन्नै। बस बस, ठीक सै, रहण दे। मन्नै बेरा सै यो सब उनका करया धरया है। उनका? किनका? वो तेरा भाई अर उसकी बहू, वे चाहते ही कोनी कि हम इस घर में रहवां, अर आपके समझ में ही ना आ रही। ये फालतू की बकवास मत करे। आज तो यो काम कर दिया है, आगे तै यो काम मत कर दिए। राज, ओ राज। हाँ बाबू। हाँ रे, डिम्पल कित सै? डिम्पल तो घरां ए सै। घरां ए सै? फिर कित गई थी आज वा? वा बाबू। कौन है भाभी बाबू? किते ना गई, अड़े ही थी घरां। क्यों, के हो गया? अड़े ही थी, पर मन्नै सुणी वा शहर जा रही थी, अर वा भी एकली। ना ना, कौन कहवै है बाबू? मन्नै तो रामनिवास आला कहवै था। गाम का नै के बेरा बाबू, कौन किसकी बहू सै? खामखा भाभी का नाम बदनाम करे है, और कोई देखी होगी। देख ल्यो भाई, घर की इज्जत मान सम्मान थारे हाथ में है। बाबू, चिंता ना करो, हम दोनों रहे, इसा कुछ ना है। ठीक सै भाई। अर तू बोल बाला क्यों हो भाई, कुछ बोलता क्यों ना? के बोलूं बाबू मैं? के मतलब है? बाबू, भाई ड्यूटी पर तै आया है। जा भाई, कर ले तू आराम, बदल ले अपनी ड्रेस ड्रेस। जा भाई। बाबू, चा बनवा द्यूं? हाँ, कह दे, चाह की तो बना देगी। ठीक सै बाबू। जीजी, आज तो मन्नै बात दबा ली सै, पर आगे तै इसे काम ना कर दियो। दबा ली? किसने दबा ली? तन्नै तो खूब उड़ाई सै, त्योहार पे कलेश करवा दिया। होगी होगी तो राजी तू? जीजी, किसी बात करो हो? मैं तो आपकी भलाई की ए कहूँ सूं। भलाई? दिखै सै किसी भलाई करै है। अर सुण, मन्नै तेरी भलाई की जरूरत ना सै। जीजी, जेठ जी तो बहुत छो में आ रहे थे, फेर मन्नै समझाया अक झगड़ा ना करियो, आराम तै समझा दियो। अच्छा, तन्नै समझाया जद मान्या। के कर लेगा, के कर लेगा रोला करके? मारेगा, पीटेगा? मैं तेरे जिसी भोली ना सूं, घणी समझ सै मेरे में। आच्छे आच्छे का राह बताणा मन्नै, समझ गई? जीजी, बेरा ना थारे दिमाग में तो के ही बड़ रह्या सै, किसे की मानो ही कोन्या। दिमाग की बात करे सै, जिस दिन यो दिमाग खराब हो गया ना, सारे बंधे हांडोगे। आई सै मन्नै समझाण नै। हाँ रे, आज छुट्टी कोनी के तेरी? बाबू, छुट्टी तो कोन्या, पर जल्दी आ ल्यूंगा। ठीक सै भाई, आमदा बालकां खातर किमे ले आइए, बर्त सै इनका आज। ठीक सै बाबू। पैसे ना है तो पैसे द्यूं? ना बाबू, सै मेरे धोरै। ठीक सै भाई, ले आइए। ठीक सै। जनक, ओ जनक। हाँ बाबू। भाई, खेत में पाणी कब लगाओगा? बाबू, आज तो ना लगाऊं, काल लगा दूंगा। क्यों रे, आज के हो गया? तन्नै भी बरत कर राख्या है के? बरत है? ना ना बाबू, किसी बात कर रह्या सो? बात तो के सै भाई, तू भी कर ले, के दिक्कत सै? जब ये कर सके हैं तो थारे के हो रह्या है? के बात है, बढ़िया सी आ रही, के मिल गया? के हो गया? अरे कुछ ना। तो नू के देखो हो? सुथरी लाग रही है आज। अच्छा, टोक लगाओगा आगे? ना ना, टोक क्यों लगाऊंगा? अच्छा, नू बताओ, हंसो क्यों थे? मैं तो बाबू की बात पे हंसूं था। बाबू की बात पे? इसा के कह दिया बाबू ने? नू बोल्या, तन्ने भी बरत कर रखा है के? फिर कर लेते, हम ही भूखी मरां के? मन्ने तो कहिए ना, बेशक ना करियो। चुप हो जाओ, फेर इसी बात ना करियो। क्यों ना करूं मैं बरत? आज का दिन तो सुहागण खातर सबतै बड़ा त्योहार होया करे। अर मैं तो नू चाहूँ हूँ अक मैं मेरे जीवन के आखिरी साल तक यो बरत करूँ। फिर तो मैं भी कर ल्यूँ यो बरत। ना ना, रहण दो, रात तक भूखा प्यासा ना रहा जागा। देख लिए। देख राखी सै, मैं नू करूँ रोटी सेक के ल्याऊँ हूँ, थाम बैठो। जीजी, नू क्यूकर बैठ्या सो? नहा धो ल्यो। के करणा है नहा के? के करना सै? कहाणी सुणन चालांगे, बरत नी सै आज। कोनी सुणूं मैं कहाणी कुणी, अर ना करना मन्ने बरत बुरत। जीजी, किसी बात करो सो, अर नू ना कह्या करे सुण सामण। किसी बात करूँ सूं? जीजी, यो करवा चौथ का बरत सै, अर अपणे सुहाग खातर करया करे। जब मन्ने कह दी ना, ना करना मन्ने बरत, अर और ऐसा सुहाग, घणा ज्ञान ना दे, चलती बण उरे तै। जीजी, हमने तो आज तक इसा सुण्या नहीं जो तू कर रही है। आज सुण लिया ना, जा, खड़ी हो ले उरे तै। किस टाइम खोल लेगी बरत तेरा? देख, इस तरियां कहे ज्यूकर किमे बेरा ही ना हो, चांद लिकड़े पाछे खोलूंगी। अच्छा, चलो, किमे चाह पाणी तो पी ली होगी? ना ना, कहाणी सुणन के बाद ही किमे पीऊंगी। ठीक सै फिर, भाभी गैल चली जाइए कहाणी सुणन मंदिर में। भाभी? भाभी तो नाटै है। के नाटै सै? न्यू कह सै अक बरत ए कोन करूं। अच्छा, पर क्यों? मैं तो के बताऊं जी, उनके दिमाग ने वे ही जाणे। उनने किमे न किमे घर में ड्रामा करना सै। तू किमे ना कहिए। मैं तो किमे कहूँ ना। यो के हो गया राज? बाबू, बाइक स्लिप कर गई थी। घणी तो ना लागी भाई? ना बाबू, घणी ना लागी। ध्यान तै चलाया कर भाई, ध्यान रख्या कर। बाबू, ध्यान तै चलाऊं था, रोड के किनारे रोड़ी पड़ी थी, उन पर बाइक स्लिप कर गई। चलो कोई ना, ध्यान रखिए भाई। ठीक है बाबू। अरे न्यू क्यूकर पड़ी है? बस न्यूए। बस न्यूए? आज तो बरत सै ना, किमे नहाई धोई भी ना लगती। मेरी तबीयत खराब सै। ले, तेरे खातर सामान लेके आया हूँ मैं। मन्नै ना चाहिए सामान सुमून। अच्छी अजीब औरत सै भाई। अरे चोट देख के भी ना बूझी, के होया, क्यूकर लगी। जीजी, जेठ जी कै चोट लाग रही है अर थमनै एक बार भी नहीं बूझ्या अक के होया। फेर मेरी वजह तै लागी सै? और थारी वजह तै लागी सै। यो बरत अपणे सुहाग खातर होया करै, जिसतै उसकी लंबी उम्र हो जा। अच्छा, बरत ना करै तो उसकै चोट लागगी? जीजी, जितने भी बरत त्योहार होवै हैं ना, सब अपणी मान्यता के हिसाब तै होवै हैं। अगर मान्नै तो बहुत किमे सै, अर नहीं मान्नै तो किमे भी कोन्या। मतलब तू नू कहणा चाहवै सै अक मैं बरत की नाटगी जद यो काम होया सै? सारी बात या भी ना है, पर आदमी के दिमाग में किमे और चाल रहा हो ना, अर वो चिंता में हो, तो इसे काम भी हो जाया करै। आदमी बाहर कमावै सै, उसनै सौ ढाल की सोच होया करै, पर लुगाई नै घणी टेंशन नहीं देणी चाहिए उसतै। मतलब मैं टेंशन दे रही हूँ, मैं कलेश कर रही हूँ, सब क्याहें में मेरी ए गलती है, थम तो सारे के सारे सीधे सो। जीजी, मैं तो बस नू कहणा चाहूँ हूँ, अक त्योहार के दिन घर में कलेश नहीं होणा चाहिए, बाकी थारी मर्जी सै। बाबू, के राह करूं इसका? किसका? डिम्पल का। इसनै तो सारी हाण कलेश चाहिए। न्यू क्यूकर काम चालैगा? भाई, शांति तै काम ले, सब ठीक हो जाएगा। क्यूकर ठीक हो जाएगा बाबू? आज बरत आले दिन भी ना मान रही। कोई ना, होगी किसे बात पै छो, तू कुछ ना कहिए, आप मान जाएगी। न्यू तो ना मानै बाबू, किमे तो करणा ही पड़ेगा। अरे जब मैं कहण लाग रहा, तू कुछ ना करिए। तो कुछ करो ना बाबू, आप तो बड़े सो, किमे न किमे राह तो निकालो। ठीक सै, मैं सोचूं हूँ, पर तेरे ताईं फेर कहूँ हूँ, तू कुछ ना करिए। अरे भाई, यो के करवा लिया तन्नै? अरे भाई, बाइक स्लिप हो गई थी। अच्छा, थोड़ा ध्यान तै चलाया कर बाइक नै। भाई, दिमाग में किमे बात चाल रही थी अर रोड पर तै बाइक उतर गई। इसी के बात चाल रही थी? कोई दिक्कत सै के? दिक्कत के हो थी? वाए जीजी आली बात। भाई, घणी टेंशन लेण तै के फायदा? भाभी तै बात कर अर समझा उसनै। समझ तो ना रही, बेरा ना के दिमाग में चाल रहा सै उनकै, शांति तै ना रह सकै वे। हाँ, ना रहणा मन्नै शांति तै, पर एक बात ध्यान राख ल्यो, शांति तै थमनै भी ना रहण दूं। तेरा दिमाग खराब सै के? के कहण लाग रही तू? हाँ, मेरा ही कहणा दिखै सै, इनका तो ना दिखता ना तन्नै, ये के बोलण लाग रहे हैं। तू शांत हो जा, नहीं तो। नहीं तो के? के कर ल्योगे? मारोगे मेरे? माँ पे। के करण लाग रही तू? तेरा दिमाग खराब सै, के कर रही थी यो? मरणा है मन्नै और मैं मरूंगी। जीजी, के आ रहा सै थारे दिमाग में? तू मत बोल बस। देख भाभी, बहुत हो ली है, ये बात बर्दाश्त तै बाहर हो ली। मारो मन्नै, सारे मिलके मारो, मैं इब्बे बुलाऊं मेरे बाबू नै। ए बेटी, तू के बुलावेगी? मैं तो बिना ही बुलाए आ गया। बाबू, देख ले, मेरा के हाल कर राख्या सै, सारे दुखी राखै हैं, गरीबी के ताने देवैं, मन्नै बेरा नी के के कहवैं हैं। बस बेटी बस, रहण दे तू, मन्नै सारी बातां का बेरा सै। आए, तन्नै शर्म नहीं आवती? इतना बढ़िया कुणबा मिलै, अर तू? बाबू, तन्नै सारी बातां का ना बेरा। मन्नै सारा बेरा सै बेटी, our Mannai new भी बेरा सै, तेरा दिमाग गरम सै, पर इस छो छो में बसे बसाए घर का नाश ना करै। बाबू। हाँ बेटी, तेरा बाबू सूं जब मन्नै बेरा सै सारी बातां का। ए आड़ै के कमी सै इस घर में? बेटी, पहरण खाण नै बढ़िया मिलै, बटेऊ में कोई ऐब ना, अर घर परिवार में कोई कमी ना। अर बेटी, जै तन्नै कोई कमी लागती हो या म्हारे में कोई गलती लागती हो तो बता, हम माफी मांग ल्यांगे। देख लिया, देख लिया के बेटी, इसा परिवार के मिलै सै, अर तू इननै धमकी देवै, मेरे बाबू नै बुला के न्यू कर दूंगी, न्यू कर दूंगी। तू खूब जाणै अपणे बाबू नै, मैं गलत का हिमायती कदे ना होया, चाहे वो कोई भी हो। बेटी डिम्पल, परिवार में थोड़ी बहुत कहा सुनी तो हो जाया करै, पर इसका मतलब यो ना सै कि उस बात नै लेके बैठ जा। थोड़ा ठंडे दिमाग तै भी सोचणा चाहिए। हमने तो समझा दी बेटी, आगे तेरी मर्जी। अर चौधरी साहब, इस खातर मैं अपनी गलती मानूं सूं, मन्ने माफ कर दियो जी। बाबू, गलती आप क्यों मांगो हो? गलती तो मेरी सै, मैं मांगूंगी माफी। आप सब मन्ने माफ कर द्यो जी। ए किसे की कोई गलती ना सै, बस टेम घड़ी गलत हो गया। कोई ना, चलो चौधरी साहब, आप बैठक में चालो। प्रिया बेटी, चाय बना दिए। ठीक सै बाबू। जीजी, आप भी न्यू करो, नहा ल्यो, आज बरत सै, अर मैं चाय बना द्यूं सूं। प्रिया, बेबे मन्ने माफ कर दे तू। ना, इसी कोई बात ना है, आप जाओ जल्दी नहा ल्यो अर फिर चाय पी लियो। ठीक सै।